आवत हो। रेस्टोरेंट इतना मस्त सजे, इतना बेहतरीन लगा संगवारी हो, बहुत अच्छा लगत हवे। अउ ये दे सब झन आ गए हे अउ सब बैठे हे, नाश्ता वास्ता खावत हे ये दे। अउ वो दे दीवार में भी लिखाए हे संगवारी हो, यहाँ का का बनथे ते हा, इडली, डोसा, पोहा, समोसा, कचौड़ी, बड़ा, मुंगेड़ी सब मिलथे संगवारी हो। हर प्रकार के चाय भी मिलथे यहाँ, अदरक वाले, लाल चाय, दूध वाले सब मिलथे। अउ मैं एक ठो अउ नया चीज देखे हों संगवारी जी, यहाँ पान फ्लेवर के चाय भी मिलथे। अभी तक के मैं कहीं नहीं देखे रहे हों पान फ्लेवर के चाय। अउ ये दे यहाँ मस्त सब सन मस्ती भी करत रहे हों मैं थोड़ा से। ये गुड़िया मोर बेटा सन पढ़थे त मैं एकर सन मस्ती भी करत रहे हों। अउ ये दे अभी मैं खड़े हों संगवारी हो। अउ ये दे अब ओपनिंग हो गए त मैं आलू गुंडा खात हों संगवारी, इतना मस्त बेहतरीन लगत रहिस हे। आप मन भी आके यहाँ ट्राई कर सकथो, बहुत टेस्टी। का खात हस दीदी तेहा?